विष्णु जी शेष के सैया म सुते हे, हजार मुड़ी के साथ में, अउ लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, "वाह, ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही।" चल तो पिटपिटी में सूत के बता दे, हमन मरहा सांप सा नहीं सूत सका। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही वो, अउ भगवान सुतही दुनिया ल ते देखबे, देवी देवता नहीं सुते। देखतेच रथे, हाँ, ओकर जान शनि देवता वो अइसे करे होही। दिन अउ रात देवी देवता दुनिया ल देखत हे। हव, देवी देवता मन सुते नहीं, हमन ल बीमारी झपा हे, आई, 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 आई। एके कनी होही तहन आँखी मुंदाय ल धरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुते नहीं देवी देवता, तेल कई झन मजाक करथे, वह सांप में सुते रहिस भगवान, सुते नहीं। अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात धमात हन ते। वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। अरे कम से कम चरण सेवा कर ले, पहली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना है। हाँ? त कहाँ पाबे, वो तो पहली अपने दमोरदार था, है नी? एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, तो वहाँ गली में निकल जाही, मुड़ाय ल गे, देखत रहो। कमाए धमाए रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे, ते एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी कथे, है नी? देवांशी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान। हव, हव, देवांशी साहू के तरफ से द्रव्य दान अर्पण। अउ कुमारी मिताक्षी साहू, अउ कुमारी हिमांशी साहू, हव, खमाडीह से 100 रुपये द्रव्य दान। हव, शुरू होत हे अब, है नी? हव, वही धीरे धीरे ही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गारी देथे कई झन माता मन, खाक जुआन मुड़ाय ल गे हे, देखत रबो। कमाए धमाए रबे, घूमत रहिए कहे। अउ गली में चिल्लाबे, ते एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही नहीं आहे कहे। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा ह, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे। खाए पिए के बेरा ल नहीं जाना, समय ला। अरे हे न वो, संगा साथी में घूमे ल लागथे, कइसे करे? अउ हेरी दिही तउ सूत जथे। खाना नहीं दे, लइका रोवत हे, नहीं देखत हे? आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे। ओला खाए चलन नहीं देना हे, तब कइसे करबे? पहली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ बचा दिस, पति जूठा प्रसादी, उ नारी बर महाप्रसादी, पति जूठा प्रसादी। हाँ? पति बचा दिस जूठा प्रसादी, उमे ते खा, पति के, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेले थोरे खाबे, ओ त जरहा पति वो। है नी, है कुड़ेरा वाला महाराज तो की मंदहा के थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल खाना च नहीं। ते कोरोना म मरत हस त ओला थोरे मारबे। कइसे? तमाशा हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, है नी? अब ओतकी जुआन कथे, "महाराज, ले मैं नाश्ता बनात हूँ," किहिस अउ नाश्ता बनाए चल दिस गा। ओतकी जुआन ऐलान होगे, "चलो, गौ माता मृत्यु लोक जात हे हो, जे देवता बाँचे हे, तेमन तुरंत आ जाओ।" आवाज ल पइस विष्णु जी कथे, "बबा, मैं ही छूट जाहूँ," कहिके फट ले अंतर ध्यान होगे, अउ जाके देखिस गौ माता ल तो पूरा बुकिंग हे गा। सब देवता नी हमाय तेमन पूछी म झूले हे। अब विष्णु जी अउ शंकर जी अउ ब्रह्मा जी ये बीच में हे। हाँ, वो तो तीनों झन पेटेंट दोस्त हे ओमा, ब्रह्मा, विष्णु, महेश। अउ ओला देखिस एमन कते करे कथे आघू में, वो बीच में खुसरिस शंकर जी। हाँ, शंकर जी अउ ब्रह्मा के बीच में, हाँ, विष्णु जी खुसरत रहय, ब्रह्मा कथे, "टान ओती तोर जकना मकना ला।" हमन कइसे कइसे पाछू आना, बीच में खुसरना। एती सांप रहय, शंकर जी कथे, "एला टान न जी, हमर सांप ह चपका जही।" विष्णु जी बड़ा मुड़ना हो गया, "तुमन अघवा गे बड़ भारी, वह जगह पोगराय हो का।" अउ गौ माता के सिर में तीनों देवता बइठे, एकरा आघू में ब्रह्मा, विष्णु, महेश। अब बाँच गे कोन? लक्ष्मी गा, है नी? ये फल्ली दाना भूंजत हे। नाश्ता बनाए बर गे रहय त, हाँ, पोहा बनाए बर। अब फेर ऐलान होइस गा, "चलो, जे देवता नी आय तेमन तुरंत आ जाओ।" है नी? गौ माता मृत्यु लोक जात हे। अइसे कहि सुनिस ते आके देखथे, ते विष्णु जी नहीं हे। ये चल दिस दई, हमला छोड़ दिस कहा। दौड़िस गा लक्ष्मी, हाँ, मैं नी जाहूँ ते दुनिया म मोरो पूजा बंद हो जही, कइसे करूँ कहिके दौड़िस लक्ष्मी माता। आके देखथे, ते गौ माता जाय बर तैयार रहा। माँ, कहाँ जात हस? कथे, मृत्यु लोक जात हूँ बेटी। लक्ष्मी ल कहाथे गौ माता, मृत्यु लोक जात हूँ। अइसे किहिस नी, तब महूँ जाहूँ दाई। कथे, ते का करत रहे रे? वो तो सब बुकिंग हे, देख ना। कन्हो कर तो जगह ते खोज ले, कन्हो कर होही ते किहिस गा। अब लक्ष्मी माता घूमत हे एक भांवर गौ माता के, देवता मन नी देखे। ओला देखबे तहन उतर कही भैया गड़बड़ होही। तेकर ले देखनाच नहीं हे कही, कोई नहीं देखिन गा लक्ष्मी ला। एक भांवर घूम गे, आघू म आके देखथे ते करा विष्णु जी, ते आगे, अउ हमला छोड़ दे, हम तोरेच कर बइठबो। नी बने, इहाँ तोर बड़े मन हे, नी देखत हस। ब्रह्मा विष्णु रहय, अई मैं ले देख मैं खुश रहेंव, ते कते कर खुश रहिबे। नहीं हे जगह, कोनो कर देख ले किहिस गा। लक्ष्मी माता एक भांवर घूम गे, कोई देवता जगह नी दी, कते छूटही। आघू आए हन भैया, हम झूल झुला के उहाँ तमाशा नी करत रहन। लक्ष्मी माता ल जगह नी मिलिस, लक्ष्मी माता चरण ल पकड़ लिस गा, माँ, सब देवता तोर साथ में जात हे, मृत्यु लोक में सबके पूजा होही, मिही अभागिन हो गेंव, कोई तो जगह बता, कहिके गौ माता के चरण ल धरे हे। लक्ष्मी ल बड़े गौ माता। प्रेम से बोल गौ माता की जय। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत है, केवल शरण तुम्हारे माँ आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ आशीष दे दे हो। सुंदर गौ माता के चरण ल पकड़ ले हे लक्ष्मी माता, अउ चरण ल पकड़ के निवेदन करे लगे, माँ, ते जात हस त महूँ लेग जा साथ में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आराधना करत हे गौ माता, कथे, बेटी, सब देवता तो हव आसन बना डारे हे, ते का करत रहे? कथे, कइसनो करके दया कर माँ, मोला ले तो जा साथ में। गौ माता कहे लगे, एके ठन जगह हे बेटी, जाबे रे। कथे, का में? मोर गोबर में निवास करबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर गोबर में निवास करबे, अइसे किहिस गौ माता। कहे लगे, मोर गोबर में जाबे बेटी, सब जगह बुकिंग हे गौ माता के। लक्ष्मी बर गोबर ल कहाथे, गोबर में मोर निवास करबे। लक्ष्मी माता कथे, हव माँ, का होही दई, सड़बड़ाय रहिबो, फेर जाबो न की। एकरे सेती गौ माता के गोबर के कीमत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, जेकर घर में गौ माता गोबर से अंगना द्वार लिपाथे ना, लक्ष्मी प्रसन्न रथे। प्रेम से बोल लक्ष्मी मैया की जय। अउ गौ गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बन। थोरहा मत रहे ते। गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे का? चाहे भागवत करवा, कीर्तन, रामायण, भागवत, जो भी करबे, वो गौ माता के गोबर से ही बनही। हाँ, हे नी? ये बात, गाय के गोबर से गौरी गणेश बनथे। त आजकल कहाँ पाबे, कथा पढ़े बर बला डारेन पंडित देवता ल। पंडित देवता आगे, हे नी? अउ वही सब कहाथे, का कहाथे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरी गणेश बन गे, अइसे कहे। एको ठन अगरबत्ती होही, जला दे। हाँ। कायल कम करवा दे। बने हे, रहन दे। जी हाँ, हे रही, पूरा बिगड़ सब बने रहा। माधव राम साहू के ओर से 201 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ। हाँ, अगरबत्ती जला दो, ले अब शांत हो भाई, कथा चलन दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। हाँ, चलो भजन करो, ताली बजा के। ध्यान कथा म रहे ना अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। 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 भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। सब सखियों में राधा जी बड़ी है। मुनियों में सरभंगा भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।